तीजा के पूजा बर थाली तैयार हे। अभी हमन जाने वाला हन मंदिर संगवारी हो। थाली के संग म हमू मन जो है तैयार हन। त चलो चलथन मंदिर अउ मिलथन आप मन से वहीं, अउ वहीं गोठियाथन, बताथन। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, आज है तीज, अउ तीज व्रत के यानी कि कल करू भात होइस हे, त आज जो है तीजा उपवास के शुरुआत है ना। त ये मोर ना पहली तीजा हरे। अब आप मन सोचहू, दीदी अतेक साल होगे शादी ला, तीजा के शुरुआत नहीं करे रहेस कहिके। त जी हाँ संगवारी हो, तीजा बिल्कुल शुरू नहीं करे हों, यानी कि तीजा उपास नहीं रहत रहे हों। काबर नहीं रहत रहे हों, एकर भी कारण है। ऐसे होथे ना कि कभी-कभी जो है प्रेगनेंसी हो जाथे या फिर लइका छोटे रहिथे, त फिर हमन ला तीजा उपास ला जो है बिखने लग जाथे। त इही सब कारण से मैं कहे रहूँ कि मोर लोग लइका मन जब बड़े हो जाही ना, यानी कि लोग लइका आ जाही, ओकर बाद बड़े हो जाही, फिर मैं ह तीजा जो है शुरू करहूँ कहिके। त फाइनली मैं ह तीजा उपास अपन जो है शुरुआत कर दे हूँ। अउ ये साल मोर पहली तीजा हरे, त जम्मो संगवारी मन ला, भाई बहिनी मन ला तीजा के बहुत बहुत शुभकामना, बधाई। त ए साल मोर बहिनी अउ मोर पहली तीजा हरे, मैं ह रहूँ कहिके हूँ, त मोर बहिनी भी किहिस कि चलो महूँ रह जाथों कहिके। त दोनों बहिनी हमन ह तीजा उपास रखे हन पहली साल, बहुत खुशी होथे। अउ आप मन भी जो है दुआ करो कि अच्छा से हमर तीजा उपास जो है सफल हो अउ बढ़िया से हमर रही पानी से, काबर कि होथे निर्जला व्रत है ना। त वैसे तो करवा चौथ रहिथे निर्जला, पर ये वाले ला पहली बार रहत हूँ, त एमे पूरा 2 दिन पड़थे। मतलब कल रात को करू भात खाए हन ना, ओकर बाद आज दिन भर उपास, अउ शाम को पूजा अर्चना होथे, ओकर बाद रात भर फिर उपास, ओकर बाद फिर कल जो है फलहार होही, अउ कल जो है कुछ भी खा पी सकथन, ऐसे रहिथे, है ना। त हमन अभी आहन मंदिर, काबर कि उपास होथे शंकर भगवान के, पार्वती माता के, अउ पूरा शिव परिवार के। त शिव परिवार के पूजा करे बर हमन ह शिव मंदिर आहन संगवारी हो, जो कि मोर मइके में तरिया के पार में है। देख सकथव आप मन ह, आगे मैं आप मन ला दिखाहूँ। त आज बहुत अच्छा लगत हे, बहुत अच्छा मतलब खुशी होत हे। अउ मोर बहिनी के तबीयत खराब है ना थोड़ा से, फिर भी वो उपवास रखे हे, ये बहुत अच्छा लगत हे। त ये देखव आप मन ह नजारा ला, हमर गांव के तरिया के नजारा ला, कितना सुंदर जो है दिखत हे। ये देखव, अउ ये मोर बहिनी मन बैठ के पूजा उजा करके। अउ हाँ, एक चीज अउ आप मन ला मैं बताना रहे हूँ जो बहुत ज्यादा खास है ये पेड़ के बारे में। ये पेड़ आप मन ला दिखत होही पीपल के, है ना, जो पीपल के पेड़ है ना, ये देखव। त ये पीपल के जो पेड़ है, वो मोर लिए बहुत ज्यादा खास है, मोर लिए ही नहीं, मोर पूरा परिवार के लिए बहुत ज्यादा खास है। ऐसे काबर, अब आप मन पूछहू, काबर कि ये पेड़ ना शायद तक अतना छोटे से कुछ रहिस होही, हथेली से अतना। त जब से ना मोर पापा एला लगा हे अउ बढ़ा हे, अउ आज ये पेड़ फाइनली अतना बड़े जो है हो गए हे। जब ये पेड़ ला पहले लगाइस ना पापा हा, त रोज सवेरे आके 5 बजे आके, अउ वो हमेशा 5 बजे तालाब में नहाए के ओकर आदत रहे, त एम पानी डाले या जितना भी समय नहाए एम पानी डाले, अउ पानी डाल डाल के आज अतना बड़े कर दे। त आज यहाँ पूजा अर्चना होथे, जम्मो गाँव के मन आके बढ़िया से नहाथे खोरथे, अउ एकरा जो है पूजा उजा करथे संगवारी हो। अउ एला देख के ना एकदम खुशी होथे। बहुत समय से मैं कहत रहे हूँ कि इहाँ आहूँ तरिया म, अउ ये पेड़ के संग म ना व्लॉग बनाहूँ अउ आप मन के बीच म शेयर करहूँ, ताकि मोर पापा के जो याद है वो हमेशा के लिए रहे सके के। त हमन ह सोचे हन कि पापा जब रिटायरमेंट होही ना, त एकर तरफ ना पूरा चौरी बनवाबो गोल के, अउ एकर पापा के नाम लिखवाबो कहिके, मम्मी पापा के। त ये हमर मन के प्लान है, हमन सोचे हन, अउ ये करना ही है, ऐसे है। त ये पेड़ बहुत सुंदर है, देख सकथव आप मन ह बड़े से। ये आप मन ला दिखत होही, है ना, कितना सुंदर है तेला। अउ संगे संग म तरिया के नजारा भी बहुत सुंदर है। चलो, मैं आप मन ला लेके चलत हूँ अउ दिखात हूँ। त अभी दोपहर के समय हमन केहेन कि हमन थोड़ा लेट से जाबो, काबर कि सबेरे सबेरे बिकट भीड़ रहिस पूजा अर्चना करैया के, त हमन थोड़ा लेट से ही आहन। त एकरा देख सकथव आप मन ह, ये तरिया, अउ ये बहुत सुंदर सीढ़ी बने। चलो, मैं आप मन ला दिखात हूँ। त संगवारी हो, बस हमन ये देखव मंदिर पहुँच गे हन। अउ ये है तरिया, वैसे तो यहाँ मोर मइके में चार पांच ठन तरिया है, त ये वाले जो तरिया है हमर घर से नज़दीक है। अउ यहीं अधिकतर हमन पूजा अर्चना बर आथन, जैसे कि होगे शिवरात्रि होगे, श्रावण सोमवारी होगे, यानी कि पहले आओ ये कहना चाहत रहे हूँ, आथन ऐसे कहि दऊँ मैं ह, है ना। त ये छोटे से मंदिर है संगवारी हो, संगे में दू ठन तुलसी चौरा है, एकरा देख सकथो आप मन ह, अउ ये साइड में एक ठन अउ हवे। त ये तरिया के नजारा कुछ ऐसे हे, एला मैं आप मन ला बाद म दिखाहूँ। सबसे पहिली करथन पूजा अर्चना। त चलो चलथन भीतरी म। त एकरा देख सकथव, हमर शंकर भगवान भोलेनाथ जी के यहाँ शिवलिंग जो हवे संगवारी हो, अउ नंदी जी हे, अउ एकरा देख सकथव आप मन ह। ये मंदिर कुछ ऐसे हे। त एकरा मोर बहिनी अउ मोर जो हे पहिली तीजा हरे, त हमन ह सबसे पहिली जो हे सबेरे आहन नहा धो के पूजा करे बर। अइसे कहे जाथे कि तीजा उपास रहे से पहिली शंकर भगवान के यानी कि शिवलिंग के पूजा अर्चना करके ये संकल्प करे जाथे कि अब मैं हा जो है तीजा अपन उपास के शुरुआत करत हौं भोलेनाथ, अउ एला अच्छा से सफल बनाबे, अइसे कहिके एक संकल्प करे जाथे। त वही करे बर हमन ह आ हवन, अउ ये हमर पहली तीजा हरे, त ये बहुत ज़्यादा जरूरी हे संगवारी हो। त सबसे पहले तो हमन ह आरती करे हन, त अब नहलाबो हमन ह शंकर भगवान ला पानी अउ दूध से। त पानी अउ दूध से नहलाना होथे, काबर कि शंकर भगवान में चढ़थे दूध, आप मन ल पता है। त तीजा में अधिकतर जो है तीन के संख्या में जो है होथे, इसे कहिके बहुत झन कहात रहिसे, पर हमन पाँच या सात ही सब चीज ला करे हन, जैसे कि पाँच लोटा हमन पानी डाले हन ऐसे। त ए करा देख सकथव आप मन ह, थाली म कुछ नहीं है ज़्यादा संगवारी हो, बस टीका है, अगरबत्ती, फूल, नारियल, यही सब चीज। त ए करा आप मन ह देख सकथव, शंकर भगवान के बढ़िया से जो है तिलक विलक कर देथन। अउ अभी जो है नारियल नहीं चढ़ाए जाए, नारियल शाम के समय म चढ़ही, त अभी हमन ह यही सब चीज जो है लेके आ हवन। त चलो फिर हमन ह टीका लगा देथन, आरती पूजा करके बढ़िया से हमर पूजा ला संपन्न करथन एकरा, अउ संकल्प करथन कि अभी हमन ह तीजा उपास शुरू करथन, अउ बढ़िया से सफल बनाबे प्रभु, अउ कोई भी बाधा मत आए, कोई भी दिक्कत मत आए, अउ भूल चूक ला हमर माफ करबे कहिके। त एकरा हमन पूजा अर्चना करे के बाद म फोटो वोटो खिंचात रहेन, ये वो वीडियो हरे। सारंगा, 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 सारंगा। त एकरा संगवारी हो, शंकर भगवान के पूजा करे के बाद हमन गे हन तुलसी चौरा म, अउ तुलसी चौरा के भी पूजा जो है कर देथन। जैसे कि अभी आप मन ला एकदम हरियाली लगत होही, बहुत ही सुंदर नज़ारा है, बहुत ही सुंदर व्यू है। सबेरे से ही सब कोई ह पूजा अर्चना करके चल दे, त हमन थोड़ा से लेट से आहन, काबर कि मोला व्लॉग भी शूट करना रहिस हवे, ऐसे कहिके, अउ आप मन ला अच्छा से दिखाना रहिस हे। भीड़ भाड़ में वो सब चीज़ अच्छा से नहीं हो पाए, अउ वो का होथे, लोगन मन ह ना घूर घूर के देखथे भी, एकर वजह से भी हमन थोड़ा से लेट आहन। त एकरा देख सकथव आप मन ह। अब हमन ह तुलसी चौरा के पूजा करे के बाद म जात हन पीपल वृक्ष के पूजा करे बर। ये बहुत ज़्यादा जरूरी संगवारी हो। त एकरा देख सकथव पीपल के वृक्ष, ये वृक्ष ला मोर पापा लगा हे, एकर सेती बहुत ही खास हे मोर लिए ह अउ मोर परिवार के लिए। जैसे कि आप मन ला दिखत होही, एकरा कुछ काला काला हो गे पेड़ म। वैसे आप मन ला पता होही कि शनिदेव के रूप में एला पूजे जाथे, त बहुत झन मन ह एमे तेल वेल चढ़ाथे, जेकर वजह से कुछ ऐसे हो गे संगवारी हो। अउ ये वृक्ष ला मोर पापा लगा हे, बहुत ही छोटे से एक पौधा रहिस हे हा, जेला सींच के अतका बड़े जो है वृक्ष बना हे। अउ पापा ना बहुत ज़्यादा एकर ख्याल रखे, एकदम लइका के तरह, अउ एकदम ज़्यादा आके ओहा पानी दे, सुबह नहातिस तब अउ शाम को ड्यूटी से आए के बाद भी एमा पानी दे दे के ओला ऐसे जो है बढ़ा हे संगवारी हो। अउ देख सकथव आज जो है ओकर फल आप मन ला दिखत हवे। त चलो हमन भी पूजा कर लेथन एकरा हमर पीपल के वृक्ष के। त एमा भी पानी वानी डाल के बढ़िया से पूजा कर देथन। ऐसे कहे जाथे अपन जिंदगी में पेड़ पौधा जरूर से लगाना चाहिए। अउ सही म जब वो सक्सेस हो जाथे ना, जब ओला देखथन ना बढ़े के बाद म, फले फूले के बाद म, तब बहुत ही अच्छा लगथे, बहुत ज़्यादा खुशी मिलथे। जैसे कि मोर पापा के ये निशानी हो गे, त मैं कोशिश करहूँ कि अउ भी हमन ह पेड़ वेड़ लगा सकन अउ बहुत अच्छा से ओला बढ़ा सकन अउ ऐसे ओला सक्सेस कर सकन। त ये देख सकथव संगवारी हो, एकरा अब हमन थोड़ा बहुत फोटो वोटो भी खिंचाबो। त एकरा हमर पूजा उजा होगे। अब मैं आप मन ला दिखात हूँ, ये देखो तालाब ला अउ सीढ़ी ला। त एकरा ये कुछ सीढ़ी ऐसे संगवारी हो बढ़िया बना हे, एकदम बड़े से, अउ बढ़िया दरदरा हे, मतलब फिसले उसले के ये नहीं हे दिक्कत। त ये देख सकथव आप मन ह तरिया ला, अउ बहुत, मैं आप मन ला जैसे कि बताओं, शायद पाँच ठन तरिया हवे, शायद नहीं, पाँच ठन ही तरिया हवे, है ना। त ये देख सकथव आप मन ह नज़ारा ला, और बहुत ही सुंदर व्यू हो रखे हे। और ये तरफ मम्मी मन के खेत भी हे, त वो थोड़ा आगे हे, नहीं तो मैं आप मन ला दिखाए रहितेंव। त चलो फिर अब हमन ह जाबो, हमर तो पूजा अर्चना जो हो गे हे। अउ इकर मन के चलत हे सेल्फी सेल्फी, जैसे कि आप मन ला दिखत होही। त संगवारी हो, हमर मन के तो पूजा अर्चना हो गे हे, बस अब हमन जाबो घर। घर जाए से पहिली आप मन ला पता हे का होथे, सेल्फी। त थोड़ा बहुत फोटो वोटो खिंचाथन, ओकर बाद चलबो घर। अउ घर में जाके तैयारी करबो थोड़ा से अरसा वरसा के। मम्मी ह चावल भिगो दे हे, त वो सब चीज ला भी बनाना हे। त देखथंव आप मन के बीच में ब्लॉग में जो ऐड करथंव, अउ रेसिपी हो पाही त करहूँ, है ना। त बस अच्छा लगत हे एकर आके बैठ के। अउ ये मन सब कोई हा, कुछ कुछ झन नहीं आना चाहत हे वीडियो में, तेकर सेती नहीं लाओ। ये दे। कोन तो नहीं आना चाहत हे। त संगवारी हो, पूजा अर्चना करके हमन जात हन घर। अब जाबो, करबो अरसा के तैयारी। मौसी मन कूटत पीसत होही चावल ला। हैं, काला? अच्छा, ए देखो, बांस के दिल दिखात हे मोर बहिनी ह, एकदम सुंदर दिखत सही म। अउ अतका समय ना ज्यादा झन नहीं हे ना, तो बहुत अच्छा भी लगत हे। अउ अभी तो मैं नया साड़ी पहिने नहीं हूँ, शाम को पूजा में पहिनहूँ। त मैं कहूँ कि यही साड़ी पहिन लेथंव, वैसे ये वाले साड़ी में आप मन बहुत सारा ब्लॉग देख चुके हो, है ना। त चलो घर चलथन। त एकरा देख सकथो संगवारी हो, कोचई पत्ता कतेक ज्यादा फैले हुए हवे, अउ मम्मी के घर भी हवय। त हमन जावत हन घर, जैसे कि मैं आप मन ला बताएंव, ये देखो, मम्मी के घर से तालाब बहुत ज्यादा दूर नहीं है, एकदम नजदीक में ही हवे। त ये मम्मी मन के बस घर हमन आने वाला हन, अउ तालाब गे रहेन वो जगह। त एकरा देख सकथो, ये आय चाचा के घर, यानी कि गांव के ही चाचा हरे, ओकर घर। त ओकर यहाँ ना बहुत सुंदर जो है फूल वूल लगाए रहिथे ना, वो देख के एकदम अच्छा लगथे मोला। त मैं वही ला जो है वीडियो करत रहेंव। ये देखो ओकर घर ला, अउ ओकर किराना के जो है दुकान है। हमन आ गेन घर, अउ घर आए के बाद में देख सकथव आप मन ह, मौसी मन कूटत हे अरसा बर चाउर ला। त माँ हा, अभी थोड़ा सा आप मन ला सबके चेहरा अलग दिखत होही, बताहूँ मैं बाद में कुछ। त एकर देख सकथव, मौसी मन बस अरसा बर कूटत हवे चावल ला, अउ एक झन मौसी कूटत हे, एक झन मौसी छानत हवे। त अब का होही, अब थोड़ा सा हमन आराम करबो, अउ ओकर बाद शाम को करबो पूजा अर्चना के तैयारी, काबर कि रात को पूजा भी होथे। अभी तो सुबह के पूजा होगे, रात को पूजा होही, फिर दूसरा दिन अउ पूजा होही, त ओकर भी तैयारी करबो। त ये व्लॉग यहीं तक के रहिस हे। व्लॉग अगर पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। आगे के पार्ट ला जरूर देखो, मिस झन करहू।